संगवारी हो, 22 नवंबर के फिल्म आवत हे तीजा के लुगरा पार्ट 2, और ये फिल्म के कलाकार हमर बीच में हवे पवन गुप्ता जी। गोठ बात करबो का कहत हे फिल्म के बारे में। तो सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है सर हमारे चैनल में, और आप मन ला बहुत बहुत बधाई है, आप मन के फिल्म आत हे। Thank you sir. अभी हमर पिक्चर आत हे तीजा के लुगरा पार्ट 2। हालांकि एकर पहली तीजा के लुगरा वो बने रहिस हे, वहू में काम करे रहे हूँ। बहुत मज़ा आ रहिस हे, बहुत बढ़िया फिल्म बने रहिस हे, बहुत पारिवारिक फिल्म रहिस हे वो। अउ यहू बखत वही कहानी, भाई बहिनी की कहानी है, बहुत बढ़िया पारिवारिक फिल्म है। और जैसे कि छत्तीसगढ़ में आजकल चलत हे, छत्तीसगढ़ में मतलब माहौल ही इसने कि पारिवारिक फिल्म के, तो एमे पूरा कूट कूट के पारिवारिक फिल्म है और कूट कूट के भरे है। आदमी ला मज़ा आही, दर्शक मन ला बहुत मज़ा आही पिक्चर देखे में। एक तो भाई बहिनी के प्यार, घर के जो स्थिति परिस्थिति से लड़ना और लड़ करके आगे बढ़ना, तो वो सब चीज़ जो है, मार्मिक चीज़, वो बहुत बढ़िया बने हैं, बहुत मज़ा आही दर्शक मन ला। मैं दर्शक मन ला कहना चाहूँ कि पिक्चर ला, जैसे कि तीजा के लुगरा अपन देखे रहे पहली फर्स्ट भाग, जी, जी। ओकर ले ज़्यादा मज़ा आही। क्या बात है। ज़्यादा अच्छा लगी, काबर कि वो समय जो फिल्म बने रहिस हे, शुरुआत दौर रहिस हे उस समय, छत्तीसगढ़ी फिल्म में, मतलब फिल्म के लहर चलत रहिस हे उस समय। जी, जी। तो वो समय एक तीजा के लुगरा बने रहिस हे, वो पिक्चर बहुत, मतलब, चले रहिस हे। जी। लेकिन मैं गारंटी देता हूँ कि ये पिक्चर ओकर ले ज़्यादा अच्छा बने है, क्या बात। बहुत बढ़िया बने है। और लोगन मन ला ना एक एक चीज़ में हंसी, गुदगुदाही, एक्शन, फाइट, सब कुछ है पिक्चर में। सब चीज़ है। हाँ, कोई चीज़ के कमी नहीं है। हाँ, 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 बिल्कुल, एकदम मज़ा आही पिक्चर देखे में। आप मन के कैसन टाइप के किरदार है सर? मैं बताना चाहूँ कि मैं फिल्म में खलनायक हूँ। क्या बात है। और लीड खलनायक हूँ मैं, हाँ। जी, जी। और बस आप मन के प्यार मया मिलही तो महूँ ह आगे बढ़ूँ, ऐसे उम्मीद लेकर के मैं ह आप मन से रिक्वेस्ट करना चाहूँ कि ये फिल्म ला देखव। और मैं अपन काम कैसे करे हूँ, तो आप ही बताहू कि मोर काम अच्छा है या बुरा है, जो भी है, तो दर्शक ही बताही, दर्शक ही भगवान होते हैं हमारे। सर, फिल्म में आप मन काम करे हो, कैसे रहिस अनुभव शूटिंग के दौरान के कुछ किस्सा कहानी आप मन ला याद होही? हाँ, हाँ, वाह, किस्सा कहानी तो ये है कि मैं विजय गुमगांवकर के साथ आज से नहीं, जब पहला फिल्म बनी तीजा के लुगरा, तब से जुड़े हूँ मैं यहाँ। और वो समय से काम करत आत हूँ मैं। बहुत सुलझे हुए डायरेक्टर है और मंझे हुए डायरेक्टर है वो। और जो बारीकी है सर के पास, विजय गुमगांवकर जी के पास, जी, जी। वो बहुत बढ़िया है। हमर से, मैं कहूँ कि बहुत कुछ हमर से निकाले के कोशिश करे। तो हम अउ भी डायरेक्टर साथ काम करे हन, लेकिन बहुत आनंद आइस, बहुत मज़ा आइस। और बहुत सारा है, अगर बताऊँ तो ना दिन सिरा जही, और लेकिन बहुत बहुत आनंद आए। सर, फिल्म बहुत बनथे छत्तीसगढ़ में, हमन देखथन। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के भविष्य ला आप मन ह कैसे देखथव? का कुछ अउ नवा होना चाहिए आपके ये हिसाब से? देखो, मैं तो ये कहूँ कि छत्तीसगढ़ी जो फिल्म बनत हे, आज जो भोजपुरी इंडस्ट्री है या बाकी वो इंडस्ट्री, उड़ीसा की इंडस्ट्री है, वो इंडस्ट्री के हिसाब से देखे जाए तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म ह बहुत जल्दी ग्रोथ करिस, बहुत ऊपर आइस। आज के डेट में टेक्नोलॉजी के मामला में देखबो या बाकी सब चीज़ मामला में देखबो तो हमारे यहाँ आज मैं तो सीधा कहूँ कि बाहुबली टाइप फिल्म हम बना सकत हन। जी, जी। और बन सकत है। बस दर्शक जो है वो हा, मतलब या हमन कहिबो कि दर्शक तक ह फिल्म पहुँच नहीं पात है। अब ओकर नतीजा ये है कि टाकीज नहीं है हमारे पास। टाकीज अगर होतिस, मतलब कहे के मतलब शहर में तो है, लेकिन गांव-गांव में जो टाकीज होना चाहिए, जो दर्शक, जो छत्तीसगढ़िया है, जो छत्तीसगढ़ी, हाँ, जो छत्तीसगढ़ी समझथे, तो वो मन हा शहर तक आ पाना बड़ा मुश्किल होथे हमन ला। तो मैं यही कहूँ कि भविष्य बहुत बढ़िया है, बस हम गांव तक पहुँच जान। अगर हम गांव तक पहुँचबो तो निश्चित है कि हम सफल रहिबो। जी। तो यही कहूँ मैं कि हमर सरकार हमला गांव तक पहुँचाए, हमर दर्शक जो है, जो शहर तक नहीं आ सकत है, वहाँ तक हमला ले जाए, तो बड़ा मेहरबानी होतिस। और हम बार बार पिछला जो सरकार रहिस, उहू ल कहत रहेन, अभी जो नवा सरकार बने हे, उहू ल कहत हन, नवा सरकार का है, पुराना सरकार ही रहिस वहाँ। जी। तो हम कहना चाहत हन कि सरकार हमर बात ला सुन भाई, हम गरीब कलाकार, सब खेल वाले लइका मन बर होथे, अउ जो दुनियादारी जो होथे, हम कलाकार मन बर कुछू नहीं होय, ये बात समझ में नहीं आए काबर, अउ काबर हमला छूता छोड़े हो, तो थोड़ा कृपा दृष्टि करे, जी, यही कहना चाहूँ मैं। सर, ये फिल्म में आप मन के कुछ डायलॉग होही, तेला बोलना चाहू आप मन ह? ये फिल्म में डायलॉग तो बड़ा कन हे। हाँ, बोलना चाहूँ मैं, हाँ। यहाँ आना बड़ा आसान है, फिर यहाँ से निकल पाना बहुत मुश्किल। काबर कि ये मोर चक्रव्यूह है, ये चक्रव्यूह मैं रचे हूँ और ये चक्रव्यूह ला सिर्फ मैं तोड़ सकता हूँ, मैं। क्या बात। ये बहुत सुघर सर। सर, आप मन खलनायक के भूमिका में नजर आथो, बहुत अकन फिल्म में हमन आप मन ला देखे हन। जब फाइट वगैरह करथो तो ऐसे कुछ कभी कभार ऐसे चोट है या फिर सही में लगे के कुछ चांस रहिथे? लगथे, बड़, बहुत चोट ना, अरे ओकर मत पूछ रे भैया। और का है कि अब फाइट करथन त कई घाव लगथे चोट, अउ गिरथन घलोक हमन कई घाव। कई बार हमन ला गद्दा दे जाथे, मतलब डायरेक्टर अपन सुविधा अनुसार करथे, लेकिन कई बार हमन ला कूदना रहिथे 5 फीट में, कूद देथन 6 फीट, 7 फीट, त लगथे चोट, बहुत चोट लगथे। एमे कोई लेकिन देखइया मन ला लगत होही, आसान लगत होही कि नहीं लगत होही, ऐसे टाइप के? यही बात तो मैं कहना चाहूँ कि बहुत मेहनत करथन हमन फिल्म बनाए बर, अतेक मेहनत करथन हमन ह कि मतलब कूदना, फांदना, दौड़ना, चोट घलो लगथे कई घाव, मुंह कान फूट जाथे कई बार। तो ना मैं बताहूँ, अब खैर हमर फिल्म में तो ये हादसा नहीं होए, लेकिन ऐसे मैं हादसा बताहूँ कि कई ठो फिल्म ऐसे होए कि आदमी ह खत्म घलोक हो गए। जी, जी। तो ऐसे बड़े-बड़े हादसा होथे। तो हम दर्शक मन ला यही कहना चाहूँ कि बहुत मेहनत करथन आप मन ला रिझाए बर, आप मन ला खुश करे बर, तो हमर पिक्चर ला देखे करो, आशीर्वाद दे करो, यही कहना चाहूँ मैं। 22 तारीख के ये फिल्म रिलीज होवत हे, तो कुछ आप मन के संदेश होही? मैं बस, मोर संदेश यही है कि आप मन ह छत्तीसगढ़ी पिक्चर में, मतलब पिक्चर ला बड़ा प्यार देथो, आप मन ह देखथो पिक्चर ला। ये तीजा के लुगरा जो बने हे, एक्चुअल मैं कहूँ कि अब तक जो फिल्म आए हे, फिल्म बनत आए हे, लव स्टोरी या मारधाड़ एक्शन में फिल्म बनथे। अउ मैं एक बात जरूर कहूँ मैं ह कि प्यार मोहब्बत वाले जो फिल्म हे, ओला हम बड़ा रोचक से देखथन कि बड़ा मोहब्बत दिखात हे, लड़की हे, गाना गात हे, रोमांटिक बढ़िया सीन चलत हे, एला हमन देखथन, लेकिन आम लाइफ, रियल लाइफ में हमन एला एक्सेप्ट नहीं करन। अगर हमर बहिनी बेटी ह का वो लड़का से कोई प्यार करही या कहूँ या मान लो ऐसे करही, तो हम ओला स्वीकार नहीं करन। मोला यही कहना चाहत हूँ मैं ह कि ये पिक्चर जो है पूरी तरह पारिवारिक है, भाई बहिनी कहानी है, हमर घर के कहानी है। तो ये पिक्चर ला देखव, हमला प्यार दव। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के।